लखन सिया राम राजा राम चंद्र देव की जय। जिनगी बिरथा भजन बिना ना, गा ले राम के भजन संगवारी। भव पार हो जाबे ना, गा ले राम के भजन संगवारी। अरे दुनिया म आना अउ लगे हे जाना ना, भव पार के भरोसा संगवारी। नइये कोनो ठिकाना ना, गा ले राम के भजन संगवारी। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। जय। राम गा ले रे, ओ राम गा ले रे, ओ राम गा ले रे, श्याम गा ले रे संगवारी। राम गा ले रे, श्याम गा ले रे संगवारी। राम गा ले चाहे श्याम गा ले रे, दुई नाम ला, सुख धाम ला, प्रभु नाम ला, राम गा ले। राम गा ले चाहे श्याम गा ले रे, दुई नाम ला, सुख धाम ला, प्रभु नाम ला, राम गा ले। मिले हे मौका अतक सुघर, पाछू गए पछताबे। राम नाम रट लेबे रे हंसा, भवसागर तर जाबे। मिले हे मौका अतक सुघर, पाछू गए पछताबे। राम नाम रट लेबे रे हंसा, भवसागर तर जाबे। कहूँ भुलाए राम रटन ला, कहूँ भुलाए राम रटन ला, कोन जाने कहाँ पाबे रे। राम गा ले रे, श्याम गा ले रे संगवारी। राम गा ले रे, श्याम गा ले रे संगवारी। चुगली चारी मा झन तैं रहिबे, करे रे राम के चर्चा। माया बजरिया मा झन तैं जाबे, मन हे को खर्चा। चुगली चारी म झन तैं रहिबे, कर ले राम के चर्चा। माया बजरिया झन तैं जाबे, एमा नइ एको खर्चा। सत्संग के तरिया मा आके, सत्संग के तरिया मा आके, नाम के लहर ले ले रे। राम गा ले रे, राम गा ले चाहे श्याम गा ले रे, दुई नाम ला, सुख धाम ला, प्रभु नाम ला, राम गा ले। राम गा ले चाहे श्याम गा ले रे, दुई नाम ला, सुख धाम ला, प्रभु नाम ला, राम गा ले। राम गा ले रे, श्याम गा ले रे, संगवारी। राम गा ले रे, राम गा ले रे, संगवारी। राम गा ले रे, राम गा ले रे, संगवारी। राम गा ले रे, राम गा ले रे, संगवारी। राम गा ले रे, राम गा ले रे, संगवारी। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। अब अतका झन बर भगवान ए दुनिया में आए हे, तो कइसना? तो मनखे बन के। लीन्ह मनुज अवतार। मनुज काला किथे? मनु महाराज के वंशज अन, तेखर सेती हमन ल मनुज कहे जाथे। ठीक हे, ओखरे अंश ले हमर जनम होय हे, मान के चल। काबर हमन सब्बो झन मनखे ओखरे अंश ले आए हन, तेखर सेती हमन ल मनुष्य किथे, है ना? मानव काबर किथे? दाई ददा के बात ल मानो, गुरु महाराज के बात ल मानो, बड़े बुजुर्ग के बात ल मानो, धर्म ग्रंथ के बात ल मानो, नइ मानो त तुमन जानो। तेखर सेती हमन ल किथे मानव, है ना? हाँ, त मनखेच बन के काबर आइस भगवान ह? त शुरू म काय लिखाय हे? विप्र, अर्थात रावण। रावण के नाम से भगवान ला मनखे बनना पड़िस सज्जनों। काबर? तो रावण वरदाने वइसने मांगे रिहिस। कइसे वरदान? हम काहू के मरही न मारे। ब्रह्मा जी मेर वरदान मांगिस। कइसना? बोल रावण, तोला का चाही बाबू? रावण किथे, हमला अइसे वरदान दे महाराज, त कोनो मारे झन सके। ब्रह्मा जी कइसे, कइसे उटपुटांग गोठियाथस रे, काहीं हल्का पुल्का हो गे का रे? हैं? बेटा, ते आए हस ते मृत्यु लोक के, अउ मृत्यु लोक में आए के बाद में मरंव नहीं किथस, त अइसना कहाँ होही जी? मृत्यु लोक में जतका आथे सज्जनों, सबला दुनिया छोड़ के जाना ही पड़थे। पृथ्वी पर जिसने जन्म लिया, अवश्य एक दिन मरता है। मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फलता है वह झड़ता है। कोई कहता है हम सोने की महल बनाएंगे, कोई कहता है हम शहंशाह बन जाएंगे, पर ये कोई नहीं कहता कि जीवन की क्या औकात है। चार दिनों की चांदनी प्यारे, फिर अंधेरी रात है। आथे तेह जाथे, फूलथे तेह फरथे, फरथे तेह झरथे, अउ जीथे तेने ह मरथे। दुनिया के अंतिम सत्य मौत, जेखर से आज तक कोनो अछूता नइ हे। हमन रामायण पढ़थन त कइसे हमन नइ मरबो का? हैं? ते रामायण पढ़ चाहे झन पढ़, भगवान ल मान चाहे झन मान, आय हस माने जाय बर पड़ही। कोई एमा दो मत के बात नहीं। कई झन कहिथे, "नहीं, मैं भगवान ल नहीं मानव, मैं नास्तिक हूँ।" अइसे ते नास्तिक रही चाहे आस्तिक रही, मरे बर तो पड़हीच। ठीक है, सब ला मरना है। अरे, जब भगवान राम ला दुनिया ल छोड़ के जाना पड़िस, भगवान कृष्ण ला दुनिया ल छोड़ के जानिस, त फेर हमन तो साधारण मानव अन गा। हैं? ब्रह्मा जी कहिथे, "बेटा, ते मृत्यु लोक में आए हस, मृत्यु लोक में सबके मृत्यु निश्चित है। समय आथे त हमर सही ब्रह्मा ल घलो ये दुनिया ल छोड़ के जाना पड़थे। करोड़ों ब्रह्मा ल दुनिया ल छोड़ के जाना पड़थे, करोड़ों इंद्र ला दुनिया ल छोड़ के जाना पड़थे। अरे, हम दुनिया ल बनाएन त हमी ल जाना पड़थे, अउ ते हमरे मेर वरदान मांगथन, हम जाबे झन करन।" राधे श्याम रामायण में पंडित राधे श्याम शर्मा जी लिखना पड़िस, "ब्रह्मा तो क्या इंद्रादिक भी सर्वदा न रहने पाते हैं, कर्मानुसार 84 में हर प्राणी आते और जाते हैं।" त जब हमन ह जाथन, त ते कइसे इहें रहि जाबे? जाना तो पड़हीच बाबू। चल, एल बदल, आने मांग, एल मैं नहीं दे सकंव, ये मोर हाथ में नहीं है। तब फेर रावण धरा पसरम वरदान ल बदल के आने बोलिस, का? वानर मनुज जात दुई वारे, माने वानर माने बेंदरा अउ मनुज माने मनखे। वानर मनुज जात दुई वारे, माने बेंदरा अउ मनखे के अलावा अउ कोनो तीसरइया हमला झन मारे सके। काबर दोनों पक्ष रावण कमजोर जानिस, बंदरों को मैं मार दूंगा और मनुष्य मुझे मार नहीं सकते। क्यों? क्योंकि दुनिया में सबसे बलवान अगर कोई है तो मैं। मो सम ज्ञानी, मो सम जोधा, जग में और न दूजा है। अपने शीशों को काट काट शिव जी को मैंने पूजा है। ये रावण के दिमाग। पर याद रखहू सज्जनों, भगवान के दिमाग के आगू में कखरो दिमाग चलने वाला। हाँ, वो तोर ले 10 कदम आगू सोचथे वो। है ना? हाँ, अतका बड़ दुनिया ल बनाए हे, त नानमुन दिमाग रहिस होही गा? का मनखे मन ला डायरेक्ट अइसने बना के देखिस होही भगवान ह? पहिली तो लोहा म बना के देखिस होही, लोहे लोहे के। या ये तो रेंगत बनत नइ हे रे। फरक तो पड़ गे, नहीं, एमा नइ जमत हे, तो पथरा म बना के देखिस होही। इहू नइ जमत हे, माटी म बना के देखिस, या पानी गदगद गदगद गिरिस, तल उही मेर घुर गे। हैं? नहीं, तो सब ला सान के बनइस हो। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, तो पांच ठन चीज ला फेर सान के बनाए हे, क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा। शरीरा। ठीक है? हाँ। तब वो तोर ले 10 कदम आगू सोचने वाला है। एखर सेती भगवान राम ए दुनिया में मनुज बन के आइस, है ना, मनखे बन के। अउ जतका देवता रिहिस तेने मन ह बेंदरा बन के आइस। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। तेखर सेती ए मेर मनुज शब्द लिखाय, नहीं त भगवान भगवाने बन के नहीं आ जातिस गा, हैं? त नहीं, वो भगवान बन के आतिस त रावण ल मारे नहीं सकतिस, काबर ओला वरदान रिहिस हे। एखर सेती भगवान ल फेर मनखे बनना पड़िस। अउ अपन इच्छा के अनुसार नर्तन धारण करिस, निज इच्छा निर्मित तनु, है ना, अपन इच्छा के अनुसार, कखरो इच्छा से नहीं, है ना। हाँ, अपन इच्छा के अनुसार नर्तन चुनिस। अब मैं हिसाब लगात हूँ दादाजी, जब वो भगवान हमर तुहर जैसे मनखे मन ल बनाए हे, तो मनखे मन इतना सुंदर हो सकथे। अब मैं सुंदर हूँ कि नहीं कहत हूँ, दुनिया में एक से एक सुंदर है, ठीक है। त जब ओखर बनाए दुनिया वाला मन इतना सुंदर हो सकथन, त जेन अपन इच्छा के अनुसार नर्तन धारण करके आए, वो कितना सुंदर दिखत हे। जय हो। हैं? हाँ। जेन ह माया अउ गुण से परे रिहिस हे। हाँ, वो एला तो खुदे मायापति कहे जाथे भगवान ला, है ना? एखर सेती भगवान हे, तेन भगवान ह भगवाने बन के नहीं भैया, ओला मनखे बनना पड़िस। एक बात, एक ठा कारण ए हरे, एक ठा कारण तो वो महाराज दशरथ और माता कौशल्या पूर्व जन्म में वरदान मांगे रहिस हे, तोरे से ही बेटा देते महाराज। चाहौं तुमहि समान सुत प्रभु सन कौन दुराऊ, तोरे से ही बेटा देबे। हाँ, तो भगवान कहिस, अरे दुनिया में मोर से ही केवल मैं ही भर हूँ, मोर से अउ कहाँ कोनो हे? एको ब्रह्म द्वितीयो नास्ति, ब्रह्म केवल एक है, दूसरा कोई नहीं। कहाँ ओखर के सही हे गा? अरे हम अलग की देथे, वो पेट बजावत ते फलाना के बेटा कस दिखत जी, ढोलक वाला फलाना के नाती कस दिखत जी, टीका कहत तेन ह बैसाखू के नाती कस। अइसे हम अलग कहि सकथे, लेकिन भगवान से ही दुनिया में अउ कोनो नहीं रहिस हे। हमन ला सब बर सहयोगी के जरूरत पड़थे। मैं कहूँ पेटी बजात हूँ, त अकेल्ला रामायण पढ़हूँ, त अतका भीड़ नहीं रहय, त मोर सहयोगी चाही। पिंटू भाई तबला बजाबे का जी मोर संग? ठीक है, हमन ला सहयोगी चाही। अब जगदीश भैया ह अतका कन सामान ला अकेल्ला धर के आही, त ओला तो दिन भर इहें पहा जही गा, सकेलत बटोरत, बाना बिंदरा ल बगरावत ले, त उहू सहयोगी धर के आथे। ठीक है, टेंट वाला मन घलो सहयोगी, एक झन में नहीं बने। हाँ, त चल, ओती बर तें चढ़, एती मैं चढ़त हँव, तब बंधाही हो। होगे? हाँ, माने सब ला सहयोगी के जरूरत हे। गाड़ी चलाने वाला मन ला एक झन वो अपनो सहयोगी लेके चलथे, कंडक्टर। माखन भैया भले आज अकेल्ला हे, लेकिन उहू सहयोगी लेके आथे। ठीक है, टेलर मन ला घलो एक झन सहयोगी चाही, काज बचन करिएगा। बढ़ई मन ला एक झन सहयोगी चाही, खिंचैया, हैं? सब ला सहयोगी के जरूरत हे। पर याद रखना सज्जनो, भगवान जब ये दुनिया ल बनाइस, त ओला कोई सहयोगी के जरूरत नइ रिहिस हे। जेहि त्रिविध बनाई सृष्टि उपाई, संग सहाय ना दूजा। ओला कोई सहयोगी के जरूरत नइ रिहिस हे। एखर सेती अपन इच्छा के अनुसार निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। अइसन ये पावन दोहा के माध्यम ले पूज्यपाद संत शिरोमणि बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज बतइन। कहे बर तो बहुत कुछ हे, जतका कहिबे बहुत कम हे, हे ना? हमर बाद अउ मंडली घलाक हे, त मिल बांट के खाए लगही, काबर अकेल्ला खाबे त पेट पिराही। तो आओ, मिल बांट के सइता बांटा म कौंरा कौंरा, हे ना? तो चलो भजन की ओर। ओखर बाद उद्घोषक महोदय हमर राम खिलावन भैया से आग्रह हे, देख ले रही समय ला, हे ना? अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।